अच्छा इन देवता सभे गौर करी। हम गाय कलाकार रिंकेश कुमार दीवाना उप सूरदास व्यास बहुत ही दुख के साथ कहे के पड़ता कि हमार माता जी दुनिया में ना रही। अब तो हम अनाथ हो गए भैया। अब अपना माता जी पे एगो गाना गावत नहीं। हमरा आशा न पूर्ण विश्वास बा के दुख के घड़ी में हमरा के रउआ सब लोग साथ दे। हम सबे प्रमोद बाबू कि माई रहली हो महा हमारा आंगन के साथ माई रहली हो महा हमारा आंगन के साथ इहे सोच चिमनवा विभोर भइल बा। ए प्रमोद बाबू सब चीज तो बढ़ले न बा बाकी बबुआ के कही मनवा थोड़े भइल बा हो। बबुआ के कही मनवा थोड़े भइल बा। माई रहली हो महा हमारा आंगन के साथ माई रहली हो महा हमारा आंगन के साथ इहे सोची अखिया मेलोर भइल बा। बबुआ के कहीं मनवा थोड़े भइल बा हो। बबुआ के कहीं मनवा थोड़े भइल बा हो। बबुआ के कहीं मनवा थोड़े भइल बा। एगो माई ना रहला से जेकरा माई ना हुई है जानत हुई कि हमनी के कितना दुख बा। ए प्रमोद बाबू केनी हो रोए बेटा केनी हो बेटी केनी हो रोवेली पतो जी। केनी हो रोए बेटा केनी हो बेटी केनी हो रोवेली पतो जी। अब के लुटाई माई वाला अपन ममता के छोड़ जी। अब के लुटाई माई वाला अपन ममता के छोड़ जी। इहे सोच भोर भोरे आखिलोर भइल बा। बबुआ के कोई मनवा थोड़े भइल बा हो। बबुआ के कोई मनवा थोड़े भइल बा।
मत बाबू, केहू दुनिया में अमन नहीं के भाई, सब कर माई जाइए, हम जाए तुम जाइए। आज तुम्हारी कल हमारी, सबकी जाना है भाई बारी बारी। दीवानारी केस को होता रे ये दुनिया के रीति, आज बात काल ना तो सबका सभे पपीती। आज ना तो काल एक दिन बबुआ सब कह पपीती। विभोर भइल बा इहे सोच सोच सोनुआ विभोर भइल बा। बबुआ के कोई मनवा तोर भइल बा, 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 बबुआ के कोई मनवा